के घर री बात थळी हूँ बारे नी निकलणी चाहिजे, थळी रे मोयने मोयने रहणी चाहिजे, पड़दा री चीज पड़दा में जी। जकी आज आपने कहाणी सुणाऊं। जी। के एक हेठ जी हो। जी। के हेठ जी कांई कि बहुत ही बड़ो पैसा वाळो। जी। पैसा री कोई चीज री कमी कोनी। जी। तो भई हेठ जी रे राजा रे कांई के बहुत ही मतलब प्रेम भाव और दोस्ती अणूती। जी, गहरी दोस्ती। गहरी दोस्ती। जी। गहरी दोस्ती तो वो हेठ जी एक दिन बैठो बैठो होचियो। जी। के भाई म्हारे कने पैसा टका री कोई चीज री कमी है कोनी। जी। हेर एक दिन के मतलब मैं राजा ने म्हारे घरे बुलाऊं। जी। हेर बढ़िया है जको मतलब सेवा चाकरी करां और बढ़िया बिने खाणो जिमाऊं के राजा ने। जी। तो राजो मतलब मने कोई चीज ईमान दे, मतलब मने बढ़िया केई के। जी। और मतलब हेठ जी होचर आपरे घर में आपरी पत्नी ने की नी के भाई म्हारो जीव करे के मैं राजा ने बुलाऊं, म्हारे घरे जिमाऊं के। जी। ते आपरी पत्नी ने कहता जी टाइम रा कांई कि भई हेठ जी री बा बींदणी हुण लियो। जी। बींदणी आपरा होरा जी ने, हाऊ जी ने हुणाई ने कियो के होरा जी ने को हाऊ जी के मोटा आदमी है नी। जी। बेने घर में मती बुलाजियो के। जी। क्यों बेने घणा मोटा है, पण बेने बारे ही जिमाइजियो के तो कठी खेत में जिमाइजियो, हेर के बाड़ा में जिमा दीजियो के। जी। पण घर में एंट्री मत कराइजियो के। जी। थळी रे मैला पाड़े के। जी। जण बो हेठ जी है जको भड़कियो। जी। कियो बेटा, थाने ध्यान कोनी के थे हाल टाबर हो के। हाँ, काले पीरू आया हो। थे तो काले पीरू पधारिया हो, पगलिया मांडिया हो, और थे हाल टाबर हो, हमजो कोनी, क्योंकि मैं राजा रे, मतलब मोटा मोटा आदमी रे, मैं जोड़े बैठूं नी। जी। जो मने ध्यान है के मैं समझूं, थे समझो कोनी के। जी। अबे वो मतलब हेठ जी मानी कोनी बींदणी री बात। जी। हेर मैं राजा ने बुलाऊं और बढ़िया चोखी तरह जिमाऊं के। जी। और राजा ने न्यूतो दे दियो हेठ जी। जी। हेर राजा रे कांई के न्यूतो देर हेठ जी बढ़िया है 56 भोग बणाए रा आपरा बेटा ने, बुआ ने, हेंगा ने, घरां ने कह दियो। जी। के भाई राजो आवेला, राजो कोई छोटा मोटा रे घर कोनी आवे के जीमण वास्ते। हाँ, म्हारा भाग्य है के। म्हारे भाग्य है, मैं भाग्यवान हूँ के मैं घणो करोड़पति हूँ, जण मैं बुला सकूँ, और म्हारे घरे बे चरण मांडीर बे खाणो जीमण आए के। अरे। छोटा मोटा घरे घणा ही फंक्शन ही राखे, न्यूता ही देवे, बुलावे, पण राजो कोन जावे के। हाँ। मोटोड़ा घरे ही मोटोड़ा आवे के, छोटकिया ने पसंद ही कोन करे के। जी। वा सा बो हेठ जी राजा ने बुलाया जीमण वास्ते। जी। सेवा चाकरी बढ़िया करी सा, सेठ जी रे टाबरिया र, बेटा र, बुआ र, हेठाणी, हेठ, एक पग रे पाण ऊबा। अरे। राजो, राजा रा सैनिक आया जीमण वास्ते। जी। अबे सैनिक राजो जीम अच्छी तरह और पाछा भाई आप रामा सामा आमा सामा करिया और बढ़िया जीमिया चोखी तरह, सेवा घणी बढ़िया करी। अब वो हेठ जी जिमाया घर मांयने तो घर में जिता किता ही आइटम हा, सोना रा थाल, चांदी री गिलासां, चांदी रा चिमचियां। अरे, अरे। जो कोई आइटम भारी हूँ भारी हो, जको भी राजा रे वास्ते, बे संतियां रे वास्ते काढ़िया सा। जी। एर बेण मांयने बेने जिमाया। जी। एर बढ़िया सेवा करी आपरे भाई हेठ जी रा बेटा र बुआ न हेठाणी न हेठ न राजा न राजा रा संतरी जिम्या नी। जी। सैनिक जिते एक पग रे पाण ऊबा रिया। जी। अब वे बढ़िया चोखी तरह बेने जिमाय जिमूर निवड़ निवड़ार बे कांई के पाछा आप राजो राजा रा सैनिक जीमर कियो बीरिया। जी। बीरिया थोड़ा आगे गया न के वे सैनिक है जो कियो के राजो कियो किता बढ़िया है के हेठ जी के। जी। जो आपां ने बुलाया, जिमाया, कितनी बढ़िया के सेवा चाकरी करी। जी। अब वो महामंत्री है जो वो राजो कियो भाई के बढ़िया सेवा करी है, बढ़िया अपने मतलब हेठ जी बढ़िया है के भाई मन रा दिल रा चोखा है के। जी। जण वो महामंत्री है जो बीरे चौफेर फिरियो राजा रे। जी। राजा ने कियो के अपणा अठे तो कांई है राजा साहब। जी। बट देखिए कांई हेठ जी रे घर मांयने कांई कांई तो आइटम है, कांई खजाना है के। अरे, अरे। अरे वो खजानो बठ थोड़ी ओपे के। जी। वो खजानो राज दरबार में ओपे के। जी, असली करोड़ है, राजो तो वो है के। आज असली राजो न असली करोड़पति वो है के, थाने तो राजा री सीट ही दे दी के। जी। के वो राजो कियो रे भाई, नहीं, आ बात थोड़ी रह सके के। जी। वो म्हारो दोस्त है, मने जिमाया, चुटाया, अपन मतलब हर चीज अपनी सेवा करी। जी। अर आ बात थोड़ी रेवे के। राजो कियो, जण कांई उपाय करां, बिण महामंत्री ने कियो। जी। जण वो महामंत्री कियो, राजा साहब, वो तो डावा हाथ रो ख्याल है। जी। बिने मतलब चार मतलब कड़ियां पूछां बिने। जी। चार सवाल पूछां, बी चार सवाल रो हेठ जी ने जवाब नी आई, जण वो खजानो हमेशा रे वास्ते अपणा अठे दरबार में आई जाई के। कियो, कांई चार सवाल? जण कियो, चार सवाल ए पूछणा है के मतलब चुगलखोर कुण फैलतो? दूजे नंबर मतलब नमक हराम कुण? जी। तीजे नंबर भोळो कुण है के? जी। और चौथे नंबर है के होशियार चंट कुण है के? जी। ए चार सवाल पूछां, जण बी हेठ जी ने सवाल नी आई, जण खजानो जको आपां अपणा दरबार में लियां। डाल देवां भाई कि के तो सवाल रा उत्तर दे। हाँ। नी तो बस खजानो थारो, आप मारे कोई लाठी भागे। कोई लाठी भागे ना, अपणा डावा हाथ रो ख्याल है के। हेठ कोई प्रश्न ना उत्तर दिरीजे कोनी। दिरीजे कोनी के। जी। कियो, ठीक है भाई, जण थारी मर्जी है के। जी। महामंत्री ने कियो राजो। जी। जा जण भाई राजा ने वो आदेश दियो राजो, कियो हेठ जी ने बुलाए ला। अब हेठ जी ने वो महामंत्री गयो बुलावणे। जी। बुलावणे गयो जण बा बींदणी देखियो वारला पाड़ महामंत्री ने खड़ो रियोड़ा ने उबोड़ा ने। जी। अर के बा बींदणी मांयला पाड़ जाय र आपरे हाऊ जी ने हुणाय ने कियो। जी। के हाऊ जी, होरा जी ने को बारे संतरी महामंत्री आयोड़ो उबो के राजा रो दरबार हूँ के। जी। अर के वो हेठ जी खुश रियो। अरे। कियो, मैं राजा ने जिमाया महामंत्री ने, मतलब जण मने कीं इनाम दे, कोई एकादो गांव मने देवेला के। अरे, अरे। जको के पाछो बारे महामंत्री आयो के। जी। हाँ, हेठ जी दौड़े दौड़े गया बारे। जी। बारे गया ने के वो महामंत्री कियो, थाने जको राजा साहब बुलावे के। जी। जको हालो गढ़ में। अब बा बींदणी कियो के कीं न कीं तो मुसीबत आय पड़ी के। जी। मैं की होरा जी ने बातड़ी के पड़दा री बात पड़दा में राखो, मैं मती बड़ण दो के। जी। बारे मती काढो के। तो आ बात बारे गी परी अबे के। जी। अब वो हेठ जी गियो बठे राजा साहब कने। राजा साहब कने गियो और वो राजा साहब चार सवाल पूछ्या। जी। के हेठ जी, मतलब नमक हराम कुण? जी। है, मतलब चुगलखोर कुण है, भोळो कुण है, होशियार कुण है? चार बातां रो सवाल रो जवाब देवो के। जी। अबे हेठ जी ने तो आयो ही कोनी। हेठ जी कियो, भाई मने ई टेम रे तो आवे कोनी, थोड़ी घणी मने मतलब टेम दो, घंटा 2 घंटा री के। जी। और राजा साहब कियो, ले लो भाई हेठ तने हेणतिया री टेम दी के। जी। 24 घंटा के। अर बेन तो कियो, इने सवाल आवे कोनी, अपणे वो खजानो और वो धन ने बे होना रा थाल है, चांदी रा थाल है, जो अपणे अठे दरबार में जो ओपे, बठे कोनी ओपे के, हेठ रा घर में के। जी। बेन नीति में भाटा पड़गा। अब वो हेठ जी जो मोळो मोळो आयो घरे। जी। घर आयो न के हेठाणी कियो, मोळा केन पड़ियो हो, कांई दो गांव दे दिया कांई थाने? जी। एक गांव कांई तो भाई हमजे तो और दो गांव थाणू मुश्किल हूँ हमजे कोनी के। जो राजा साहब एड़ो कांई मोटो इनाम दियो है थाने, तो इत्ता थे मतलब फीका केन पड़िया हो? जी। जण वो हेठ जी जो आ बातड़ी हुणाई बी हेठाणी ने। जी। अर कियो, गांव कांई दे दिया, अर मारे माथे नेक देख माचा पिलंग माथे होई कोनी के दो चार गूदड़ा के। जी। अर मने छडगो के बुखार के। जी। अर मतलब कियो को खजानो है जको बे चार सवाल रो जवाब नी लागी नी, तो अपणो घर रो खजानो है जको वो है राजो ले जाए के। जी, पूरो पूरो धन राजो ले। पूरो पूरो धन हड़प ले जाए के। जी। जण बा बींदणी कियो। जी। कियो हाऊ जी ने ओटो लेन के, मैं कियो नी होरा जी ने के घर में मती घालो के मोटा लोगां ने। हाँ, जको तो मान्या कोनी। जको तो मारी बात मानी कोनी, मैं कांई कियो के तो खेत में जिमाओ और के बाड़ा में जिमाइजो के। जी। अर मोटोड़ा लोगां ने घर में मती घालो के। जी। अर घर में मती जिमाइजो, जको तो होरो जी मारी बात कियो मानी कोनी के थे तो के आजकल रा टाबर और थे कांई हमजो और थे कांई जाणो के। जी। जण बा बींदणी कियो के सवाल कांई पूछ्या थे बताओ के मने। जी। जण बो मतलब हेठ जी बींदणी ने कियो, कियो चार सवाल ए है कि एक तो के नमक हराम कुण है? जी। एक चुगलखोर कुण है के? जी। है, एक मतलब भोळो कुण है के? जी। है, चौथोड़ो सवाल है के होशियार कुण है के? जण बा बींदणी बे होरा जी ने कियो, बेन हेठ जी ने। जी। कियो ई बात रो कांई टेंशन लियो थे, जो बेन राजा साहब ने अबार तो हुजो आराम हूँ। अर पछे थे राजा साहब ने जायन कहज्यो। जी। कि मैं हां के मोटा आदमी के। जी। मैं छोटा कोनी हां, जो मैं छोटा सवाल, ए सवाल रो जवाब तो के मारी बींदणी दे देई के। जी। मने तो कोई मोटो सवाल पूछो के। जी। ए छोटा मोटा सवाल रा तो जवाब मारी बींदणी दे देई, जो मैं थाने के सवाल रा जवाब देऊं के। जी। कियो ठीक है। अब वो हेठ जी जायर राजा ने कियो। जी। कियो राजा साहब, म्हां तो हां के मोटा आदमी के। जी। ए छोटा मोटा सवाल रा जवाब तो म्हारी बींदणी दे देई के। हाँ, ए मैं केन देऊं? ए मैं केन देऊं के मैं मोटा आदमी, छोटा सवाल देणा, मैं तो खुद बिजी आदमी हूँ, म्हारे टेम ही कोनी के। जी। मने कोई पूछणो है तो मोटो सवाल पूछो के। जी। कियो ठीक है भाई राजू साहब, राजू खुद ही फीको पड़गो, थारी बींदणी ने बुलाओ के। जी। ई सवाल रा जवाब देणा है के। क्योंकि वो महामंत्री कियो ए चार सवाल है ना जवाब देणा है, ईरा जवाब हेठ जी ने आवे कोनी के। जी। अब बा बींदणी गी राजा कन। जी। बींदणी जायन कियो के महामंत्री ने पूछ्यो, कियो चार सवाल रा जवाब दे देण, बा बींदणी कियो। बींदणी कियो नमक हराम तो है के राजा साहब, जण राजा साहब ने म्हारे आंगणा में बुलाया, हेन एने जिमाया, जण ए रिया नमक हराम के। जी। एर चुगलखोर है, बिन मंत्री ने कियो के थे। जी। जो तू बिच रे मांयने चुगली करी, हेर ई राजा ने भिड़कायो के। जी। हेर ई राजा री के नीति बिगड़ी के। जी। हेर भोळा है के म्हारा होरो जी। जी। म्हारा होरो जी भोळा है जण थाने बुलाया। घर में घाल्या और थाने जिमाया के। जी। जण थे रिया चुगलखोर, राजो रिया नमक हराम, एन भोळा है म्हारा होरो जी के। जी। हेर होशियार अन चंट अन चुत्तर कुण है के मैं। जी। जो थाने सवालां रा जवाब दिया के। जी। मतलब हेठ जी री बेटा री बू बींदणी सवाल रा जवाब दिया नी, जण बे राजा और वो महामंत्री पड़गा फीका। हेर बेणी मतलब हेठ राजा री नीति बिगड़ी नी, जण बेणी टूटी दोस्ती। जी। जण बे तो बेण फीका पड़गा, हेठ री बींदणी है जको है आपरा होरा ने न हऊजी ने लाई पाछा घरे। हेर घरे लाइन पछे बेने मतलब हमजाया। तो ये कहानी मतलब बहुत ही मतलब छोटी कहानी में बहुत ही बड़ी सीख है कि कोई भी पर्दा री चीज पर्दा रे मायने ही बढ़िया लागे। कोई भी घर रो भेद रहेगो, चाहे दूजा ने दे दियो तो भी खोटो, घर री बात दूजा ने बताई तो भी खोटी। घर री कोई चीज दिखावटी नहीं करनी। दिखावटी भी नहीं करनी और हर चीज अपनी सीमा तक। पर्दा री चीज पर्दा। दोस्ती है तो दोस्ती री सीमा तक रहनी चाहिए। हर चीज मतलब सीमा ताई, सीमा कदे नहीं लांघणी। तो फोड़ो ही पड़े। फोड़ो ही पड़े। तो सा म्हारी कहानी थाने केड़ी लागी, बढ़िया लागे, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करजो सा। राम राम सा।